ये हीरे कमरिया में उठल बहादुर दिया जी सुनी गरमा के तनी मल दी हर दिया जी ये हीरे कमरिया में उठल बहादुर दिया जी सुनी गरमा के तनी मल दी हर दिया जी कैसे सनाई अटावा कैसे पाकी जी रसोईया ननदो के भैया कैसे सनाई अटावा कैसे पाकी जी रसोईया हो ननदो के भैया खिलाई दी बधावा से दवैया हो ननदो के भैया तलाई दी बधावा से दवैया हो ननदो के भैया तलाई दी बधावा से दवैया हो ननदो के भैया हो ननदो के भैया निहुरी अंगनावा के कैसे बहारी जी करली नहीं कहू कहनवा ननदो दुलारी जी सुनतनी निहुरी अंगनावा के कैसे बहारी जी करली नहीं कहू कहनवा ननदो दुलारी जी बनेली बड़ी हीरोइन राउर बड़ी को भौजैया हो ननदो के भैया बनेली बड़का हीरोइन राउर बड़ी को भौजैया हो ननदो के भैया खिलाई दी बधावा से दवैया हो ननदो के भैया तलाई दी बधावा से दवैया हो ननदो के भैया तलाई दी बधावा से दवैया हो ननदो के भैया हो ननदो के भैया भारती सचिन दुखवा दे तानी घरवा जी पापा के बुला के चली जाइब नहीं हरवा जी सुनतनी नो अतुल विशाल दुखवा दे तानी घरवा जी पापा के बुला के चली जाइब नहीं हरवा जी सैया रोहित रहिला